जय राम। तो नीन तेंगा साहब नीन अपना परिचय तेंगा रखी नीन कोनो बाल प्रार्थना सरना धर्म प्रार्थना सभागी आयोजन अंताज के तो निघे जो आखा नलक और आखा जो धर्मेश निघे पद्दानो एदचस और नीन आखा समर्थ मंज के बेंजा भी राजा फिर भी नीन मान हार्च के और ना बाल सरना धर्म प्रार्थना सभागी आयोजन नंज के तो सदैव निघे संगे धर्मेश और चाल आयोग रओ से रओ दिन अन्नो हो नीन संदेश या कि खा नीन सुंदर भाव एकास मन जाता कि नीन प्रोग्राम नंतास के। जय धर्म। जय धर्म। हमार गांव कुल्लू होलक, नाम मारवाड़ी उरांव। और पिछले साल 2022 में हमरे चितरंजन दादा के अगुवाई में, गांव तो बहुत बड़ा है लेकिन वहाँ पर हमरे एक संगे 3 घर में झंडा गड़ी करवा ली और ऊपर से हमरे फिर झंडा गड़ी से पहले जे भी हमार घर में पूजा पाठ होत रहे, हमार घर में गाड़ी घोड़ा भी है, हम हिंदू रीति रिवाज के माध्यम से पूजा पाठ करवात रही पंडित मन के प्रधान मन के मार्फत से। लेकिन 2022 में हमरे झंडा ले ली और झंडा लेवल बाद हमर उके हमरे जे हमरे के आदिवासी रीति रिवाज में आदिवासी संस्कार में जे है हमरे उके प्रत्येक बृहस्पतिवार के पूजा पाठ नहाए धोए के पानी ढार के पूजा पाठ करे लगली और जेकर में उकर फलस्वरूप हमर घर में देखे के लिए मिलक हमर घर संसार हो, चाहे हम इनके जीव सवांग हो, चाहे गाड़ी घोड़ा भी हो, बहुत अच्छा चले लागलक। तो हमके लागलक कि भाई अपन धर्म के छोड़ के अपन समाज के छोड़ के हमरे काले दूसरा समाज देने जाब या दूसरा हिंदू रीति रिवाज के पूजा पाठ काले कराब। इसलिए फिर उसी तरह 2022 में ही जब हमरे अप्रैल महीना में झंडा ले रही और फिर विश्वकर्मा पूजा अलग तो में हम अपन चितरंजन दादा के ही बुलाए के हमारे घर में 4 गो 2 गो कार 2 गो ट्रैक्टर 3 गो ट्रैक्टर और 2 गो मोटरसाइकिल है। हम चितरंजन दादा के ही बुलाए के और इकरे द्वारा इकरे अगुवाई में हमरे हमरे कर सरना समाज के रीति रिवाज के अनुसार विश्वकर्मा पूजा करवा ली, गाड़ी पूजा करवा ली और वही दिन से हमरे फिर से सरना माँ के चाला माँ के सरना झंडा के हम पूजते आही पूजा करीला प्रत्येक विफे दिन के। और फिर इस बार 2023 सालक अप्रैल महीना 24 अप्रैल के हमरे उस झंडा ले रही सेकर सालगिरह के रूप में फिर के दोबारा हम प्रोग्राम भले 3 घर ही लेकिन बहुत बड़ा प्रोग्राम का आयोजन कर रही जेकर में हमके लागल कि बहुत ज़्यादा भीड़ हो रहे और बहुत सुंदर भाव से हुआ विनती प्रार्थना वगैरह होलक, भजन वगैरह होलक। बहुत लगभग 30-35 गांव के नेवत रही, हमरे न्योता दे रही, सभे गांव के आ रहे हैं और बहुत बढ़िया से हमरे के प्रोग्राम होलक। और आगे भी इस तरह से हमरे करते रहब, चूँकि हम इन आज हमार समाज के छोड़ के दूसरा समाज दूसरा धर्म के रीति रिवाज के पूजा पाठ के हमरे अपनाइला, सेकर से हमरे के किसी तरह के कोई फ़ायदा नहीं होवे जैसन बुझा। लेकिन जब से हमरे सरना झंडा गाड़ी सरना झंडा के अंगना में गड़वाली और पूजा पाठ करते उस दिन से हम बहुत ही सुख शांति और घर परिवार हमार खुशमय जीवन जिंदगी जियत ही ऐसा हमकर जी में महसूस होवेला। से हम अपन समाज के सब माँ बहन मन के भाई मन के कहे चाहब कि जे माँ हमरे के पैदा कर है, हमरे के सरना माँ है के हमरे के सरना माँ के ही मानना चाहिए, सरना झंडा के ही मानना चाहिए। दूसरे समाज के रीति रिवाज के छोड़ के हमरे अपन रीति रिवाज छोड़ के दूसरे समाज के पूजा पाठ करे ई मन के छोड़ते हुए हमरे के अपन सरना जो समाज है सरना पूजा हमरे के करना चाहिए। सबके हम दन से हे माँ बहन मन के संदेश रही, इतने कह के हम अपन बात के अंत करती। सबके जय धर्म। तो इस तरह से संदेश कितना सुंदर और बहुत ही बढ़िया। मैं कम से कम पता नहीं कितना झंडा गाड़ी करवाए हैं, आप जिसके घर में भी जाके आप पूछ सकते हैं, थोड़ा सा भी मेरे बातों में चलने का प्रयास किए, सभी के घर में सुख, परिवार में तालमेल, पति पत्नी में लड़ाई झगड़ा विवाद सब खत्म होकर सहज भाव से प्रकृति का स्वभाव बनाते हुए जीवन व्यतीत कर रहे हैं। आज इसी चीज़ का ज़रूरत है समाज में। लोगों को सत्य की ज्ञान, प्रेम की ज्ञान, शांति और सहयोग की ज्ञान देना बहुत ज़रूरी है। जब दुख आता है तो हम लोग बहुत जल्दी घबरा जाते हैं और बहुत ज़्यादा हम लोग अंधविश्वास में चले जाते हैं। एक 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 परिवार के लोगों को आज हमको समझाने की ज़रूरत है। एक एक लोगों को हमको सिखाने की ज़रूरत है कि अपना धर्म महान है। एक एक व्यक्ति को समझना है कि हम महान हैं, तो हम कहाँ से गड़बड़ हुए हैं और कहाँ से हम गड़बड़ा गए हैं, इसको समझने और समझाने की आवश्यकता है। तो चलिए, आगे मैं और भी आपको बताता रहूँगा और इसी तरह से आप भी संदेश दीजिए और जो सुख शांति मिलता है, उसको आप बताएंगे। लोग प्रेरित होंगे और अपने धर्म कर्म की ओर वो आकर्षित होंगे और समझेंगे। जब समझ में आ जाएगा तो किसी से भी हम लोग को किसी तरह से कोई डर भय ना रहते हुए सहज भाव से, आसान से हम लोग अपने धर्म में स्थित होकर सभी लोग सरना झंडा अपने आंगन में स्थापित करेंगे और सुख और शांति का अनुभव करेंगे। जय सरना, जय सरना, जय सरना।